दो बकरियां पेट कोनी भरण की मामा, सारा सत्यानाश हो गया। के सोचण लाग रहे हो? सोचूं तो के था, ये गेहूं के दाणे बोए थे, किम्मे कोनी, थाथली होगी, हाड़ में लागेंगे। या जमीन पहले आपने जो ठेके पर दी थी ना, उनने नाश मार दिया, यूरिया घणा गेर दिया ईमें, अर इब खुद बो कै नै खड़ा हो गया। अरे, ये क्यों ल्याई तू? या इब राह में लिकड़े में पड़ी थी, मैं ठा ल्याई, रह रही थी मैं। ये लिकड़े में जहर की है, पी जाएगी तू? पागल हूँ मैं, पी जाऊंगी? लुगाई पागल हो, गुद्दी में दिमाग हो है। इस गांव का रिकॉर्ड खराब है, लुगाई बहुत पीण लगी आजकल। तो कोई बात कोनी, मैं उस रिकॉर्ड में शामिल ना हूँ। हाँ, बता दी ना, यो गात सा ना, ऐसा बकड़ बकड़ बड़ा, बुग्गी में के ले जा, देख ले। फसल तो इब इसमें होवै कोनी, अर ना कोई आगे ठेके पर लेवै। इसमें मैं सफेदे लगवा दूं मेरे हिसाब तै। जब पेड़ लाणे हैं ना, तो फळां के ला, कल नै आमदनी भी होवेगी, सफेद्यां के भी के लावै। कौन से फळां के? आंब, केले, अमरूद, सौ ढाल के फल हो सैं। बस, बस, मुंह में पाणी आ गया। तैं तो 24 घंटे खाण पीण की लगी रहे। म्हारे गांव में एक जणे नै लगा राख्या है, खूब आमदनी हो उनके, अपणे ट्यूबवेल चलावै हैं अर सारे के पाणी हंडा दे हैं। अच्छा, ट्यूबवेल का हैंडल मार लेगी तू? देख, खड़ी खड़ी मुंह पाड़ै है, फोटो खिंचवावै है, फूटी कोनी गेर दे। नाचणा आंदा कोनी, आंगन टेढ़ा बतावै है। जब तेरे तै ना हैंडल लागदा, तो क्यां तै चपट रह्या है इसकै? मन्नै आड़ै खुट्टे गेरणे आवैं सैं। अच्छा, जब मेरे पै हैंडल ना लागा, तेरा बाप मारेगा? दायरा तै बाहर ना जा, मेरे बाप तै जाण की जरूरत ना है। अर जो काम बस का हो ना, वो करया कर, ना बस का हो तो क्यूं चिपट्या करै? ये खुट्टी गेरना लुगाइयां का काम कोनी होंदा। अच्छा, लुगाई आले काम बताऊं के? दो भरोटे जाए बस वही पाड़ ले, इबकै तूड़ कम है। क्यों, मेरी काठ की देही है के? कोस चाली की उम्र की तै साई, इब तै नी कुछ लुगाई आले काम करूंगी। अच्छा, घर का काम थोड़ा है मन्नै, मैं एक भरोटी है ना, जई की काट सकूं हूँ। एक का भी क्यों नाम करावै, जा घर नै, सो जा बेड पै, जा, चल। हाँ, सोण नै फुर्सत सै, डांगर ढोर का कितना काम होवै है, एक बार मेरी जगह करके देखियो काम। अरे, के करूँ, या भूरी चाम सै ना, किमे काम की कोनी, इस गात नै तपाओगे उतना बढ़िया है। अर क्यों दुखी हो रही है? क्यों मेरे मुंह में थूक बगाण लाग रही है? जा घर नै जा, कर लूंगा वहां पर, ले आऊंगा भरोटी। मैं एक काट ले जाऊंगी, फेर रोओगा घरां जाके नै। अरे मैं तो बार बार रहूंगा, तन्नै के खसिया है? चल दी बना दे। एक भरोटी तो काट जाऊं। उर्दू में बोलूं के? समझ में कोनी आंदी, यो रास्ता घर का, जा, चली जा आड़ै तै। क्यों पड़ोसियां नै तमाशा दिखावै है, और भी तो देखण लाग रहे हैं। अरे तमाशा मैं दिखाऊं हूँ, तेरे मार मारा पांच आंगली मुंह के ऊपर छप जाएंगी। नकसूरी आओगी जिद नू कही थी, तूड़ी कम सै, दो चार भरोटी बस वही पाड़ ले, वा बात तेरे पल्लै कोनी पड़ी। घर नै भी काम हो जाए है मन्नै घणा ए, फेर वो स्याणी नै वार हो जाएगी, फेर वा माँ झिकेगी। जा, चल, चल, चल। ठीक सै, आज पाछा आऊं भी कोनी रे। जा सै कोनी। जा सै कोनी। अरे लोगां नै तमाशा दिखावै सै। दिमाग खराब करना है ना तो। दिमाग खराब भी मैं ही कितने कह ले, एक काम नहीं करे, एक काम। कोई काम बस का नहीं, इन माणसां का कोई भी दुखी करण का मतलब बस। हाँ, सुई गांव से आया हूँ जी। बैठ भाई। इसी ब्रांच में हूँ, सुई गांव। हाँ, हाँ। मन्नै बाग लगवाना था साहब। अरे वाह, लगवाओ यार, बहुत अच्छा काम है ये तो। कुछ सब्सिडी है इस पे? सब्सिडी है। है जी? है। लेकिन साहब, म्हारा ट्यूबवेल का पाणी भी चरचरा है थोड़ा। हाँ, कोई बात कोनी, वो भी कामयाब हो जाएगा। ठीक हो गया। सब्सिडी कितनी मिल जाएगी साहब? 75,000 सब्सिडी मिल जाएगी आपने। अच्छा, लेकिन मैं 3 किल्ले में लगाना चाहूँ था तो। पौधे 1.5 किल्ले के मिलेंगे आपने, और वो 3 किल्ले में लगा लियो आप, थोड़े खुले लग जाएंगे। बरसीम लगाओ, सब्जी वगैरह लगा लियो। साहब, मेरो कागज कौन से ल्याऊँ? पहले तो आप अपनी फरद ले आओ। अच्छा जी। एक बार वो फरद दिखाओ आप। खाता सिर है जी म्हारा। ना भाई, खाता तो आपने अलग करवाना पड़ेगा। ठीक है जी। आपकी सेवा खातर बैठे हैं। धन्यवाद जी आपका जी। ठीक। आ जाऊंगा साहब मैं, 2 दिन में आ लूंगा साहब। ठीक है भाई। हेलो, गुड मॉर्निंग भाई साहब। हाँ, मैं फराटा बोलूँ सुई तै। हाँ, और वो आप तै बुढ़ापा पेंशन की भी कही थी ना, वो आप लोगों थे एज में करेक्शन है। हाँ, तो उसके लिए मैंने मेल कर दिया ना आपके पास। के कहूँ भाई, भी ये पिलसण खातर? कहवै के थे बाबू, मन्नै एक बार रोहतक हेड ऑफिस में जाणा पड़ेगा इंदौर, जद काम बणेगा। फिर बात बन जाएगी के उड़ै? हाँ, हो जाना चाहिए बाबू, इसे महीने में। इतनी बड़ी तो समस्या भी कोनी। के बात है, खाली क्यां तै आगी? भरोटी क्यूं कोनी ल्याई? ल्याऊं थी माँ, थारा बेटा नै काढ दी धक्के मार कै। के बात है, धक्के क्यां तै मारे उसनै? बिना बात कोई कोनी मारै, किमे न किमे गलती करी होगी। घणा पंचायती ना बणै, मेरे तै घास पड़वावै था, वो भी नाली के ऊपर को, our new बोल्या, भरोटी पाड़ तीन। फेर फांसी आगी तेरै, पाड़ ल्यांदी। हम दो गामां की सीम तै भरोटी पाड़ कै ल्याया करदे, मण मण की। माँ, थारा टाइम है ना दूसरा था, उस टाइम पर है ना नाज में ताकत होया करदी, अर आज है ना सब किमे खाद का हो रह्या है। बेटी, इब भी दुनिया भतेरी कमावै है, इसी किम्मे बात कोनी। है, इनका तो खरणाए कमजोर सै, खाद के तो न्यूए ओड्डे ले सै। माँ, थारा खरणा तो कमेरा होगा, क्यां तै गेर राख्या है खाट पे, भेज्या करो इसनै काम पे। अच्छा, फिर मेरे ला काम कर लोगे थाम? घर की सारी ओळ सोळ यो ए करै है, क्यों घर का सिस्टम बिगाड़न लाग रही है? फिर के बात होगी बाबू, ओळ सोळ करे है तो थोड़ी बहुत कस्सी भी चलानी चाहिए खेत में। बात सुण भाभी, कस्सी चलाण तै ज्यादा हंगा कलम चलाण में लागै है। देखिए, 4 किल्ले हैं। ठीक सै। कार्टून कान्नी देखै सै तू? उरे देखूं। बेरा कोनी तो मेल मिला ले। देख, यो मौसमिया किल्ला हो गया एक। ठीक है। यो हो गया अमरूदां का। ठीक है ना? क्योंकि अमरूद जरूरी है, चेहरे पे ग्लो ले आवां अमरूद। ठीक सै। और यो हो गया केळ्यां का। हाँ। तै घणे ना खाइए, मोटापा कर देंगे, ये खावांगे ठंडक खातर, गर्मी दाबांगे। हाँ, ठीक सै। रुपये कितने के लग जाएंगे? इतनी चिंता ना कर, तेरी कोस तै कोनी लिकड़ै। रपिये ना के बराबर है, 80% सब्सिडी है। और तो तेरी सारी बात ठीक सै, पर पाणी कड़वा रहा यार अपणा, उसनै क्यूकर मीठा करेगा? ये पेड़ खारा पाणी नै ओट्टै हैं, मरे बेटे जगोड़ नै एक बण करै हैं और नितरां नै भीतर नै ले जाए। पर एक बत्त रुपया आपां नै ही भरणे पड़ेंगे। वा सेटिंग सारी मन्नै कर राखी है, 3 किल्ल्यां में 2 लाख रुपये लागेंगे, वा भी सब्सिडी में उल्टे मिल जाएंगे। देख ले, मन्नै सलाह दी है जब बण्या यो काम, पहले नहीं कर सकै था? अगर सही बूझो ना, ब्याह पाछै रुआण ला रही थी, पहली बार बढ़िया काम करया। के बात है, समझ भी आ रहा है? भाई, छोह में कोनी आ रहा, मन्नै एक स्कूटी दुआ दे, स्कूल में आण जाण मन्नै दूर पड़ै है। ये हाथ पहुंच जाएंगे स्कूटी ताईं? हाथ तो ले पहुंचा लिया कि साला पैर पूज जाएंगे नीचे तो बुझने। स्कूटी पे बैठा इसा लगेगा ज्यूकर ऊँटनी पे लाद बैठा है। भाई, समझा ले इसनै, मजाक करै है। और जब मैं मजाक करण लाग्या ना, इस पे उठण नहीं गए, आंख्यां में आंसू ले आवैगी या। फालतू नहीं। मैं तो न्यू कहूँ थी, स्कूटी तो लुगाई चलाया करें। लुगाई तो पतली भी हो है, पर तू मोटी क्यों सै? समझा ले ना, लाग जाएगा छोह में किते। थाम ए दोनों कुत्ता बिल्ली आली ना करो, आराम तै ढंग तै रह लो। इब आप कित जाओ हो? मेरे लोह के हाड कोनी अक एकला कमाई जा। खाओगा ना तो कमाणा पड़ेगा। बेटा, यो घर की ओळ सोळ करै सै। ओ तेरी रै माँ, ओळ सोळ नै म्हारै मुकदमे चाल्लै हैं कि मैं काम पर लाऊं ना, तो तू लाण ना दिए इसनै। तो बेटा, काम में क्यूकर तोड़ दूं मैं इसनै, पढ़े लिखे बाळक नै? माँ, तन्नै तो आवै आडी बात है, मैं इसकै जुआ कोनी धरदा। पाछै यो काम करेगा, फिर इसपै बणै नहीं गा, जी दुख पावैगा। अभ्यास बड़ी चीज हो है। भाई, जै तू गात तै थकै है ना, तो मैं दिमाग तै थकूं हूँ, बात बराबर ए है। किम्मे कोनी, तू काम तै लुक्या बैठ्या है, कै दिन पागल बणावैगा इन्नै? ए बहू, तू घणी ना बोलै, ये दोनों भाई आपस में आप कर लेंगे। इस्से कै तो जळन हो रही बाबू सारी। जळन क्यां तै हो रही है? मन्नै के बेरा भाई, मन्नै इसा लागै, मैं तो सुहांदा कोनी इसनै। अरे जायज बात कह है। इसनै मैं सुहांदा कोनी, किम्मे जायज बात कोनी कहंदी या। नू बता, एक आदमी तो जमा नू दब्या रह, अर एक नू खुला खुला हांडी जा, क्यों नाट लाग रहा है तुम्हारे पे? यो दिखण का खुला भाई, कदे शहर में जाके देख्या थमने? थारे आधार कार्ड, पैन कार्ड, यो सारा झोला कागजां का मन्नै भरवा राख्या है। भाई, घणी गाई गा रह्यो है, तू डांगरां कर ले, मैं खेतियां कर ल्यूँगा। भाई, नू क्यूकर एकदम तै डांगरां नै संभाल ल्यूँ? मन्नै नू ए कोनी बेरा कौण से डांगर का कौण सा खुट्टा है। खुट्टा तो पा जाएगा, जित भूख लागेगी, पेट की आग बुरी हो है। फराटा, काम करे बिना किसे नै को सरै भाई। ए। राम राम ताऊ। राम राम बेटा। भाई साहब, इनके कागजां के चक्कर में मेरी नू घिंघरी बंध रही है। कदे कोर्ट में, कदे तहसील में, मेरी चप्पल टूट गई, लेकिन फिर भी मन्नै दोनों टाइम कहैं सैं। पर जिस दिन घर न हो, जिद मार दिया जोटा थोड़ा बहुत काम का। अरे भाई, ये तो सारा दिन कूलर कै तळै सोवै है, काम की कहंदी है, तुम काळा सांप पै पां टेक दिया। हाथ तो कोनी लांदा क्या है? यो तो रोला है, सारा बोझ मेरे पे गेर दिया। फराटा, सिर का चूल्हा भाई, काम तो करना पड़ेगा। राजेंद्र। हाँ। किल्ल्यां में जमा नूणी बढ़दी जा है। भई नहर का पाणी लागदा कोनी किल्ल्यां में, ये नूणी चढ़ेगी, लोग सुंड वाले ही खड़े रहे हैं। पाणी आया ना उसे टाइम चूस ले हैं, ये नाले में चढ़ जाता कोनी था वो। ये सुंड वाले इतने बेरा है, वो खड़े रहे सुंड वाले ही, पहले सारा पाणी चूस जाए हैं। किमे काम आया था? काम तो यो आया था भाई, जैसे ताऊ नूणी लाग रही किल्ल्यां में, फसल तो होंदी कोनी, फिर मखा भाई किमे पेड़ पौधे ला ल्यां। अर बाग की सलाह बणी है। हाँ। के बात है? म्हारे तै पूछ के लाओगे? ना, पूछ के तो या थी, कि उसमें भाई खारा पाणी का असर कोनी होंदा अर किल्ले की नूणी दूर हो जाएगी। हैं, मैं महकमे में गया था, उन्होंने बताई थी, लेकिन सब्सिडी खातर ही मन्ने खाता पड़वाना पड़ेगा। खाता पड़वा ले, इसमें तो म्हारा फायदा ही है। मान ले म्हारे छह हो जाएंगे और तेरे छह हो जाएंगे। मजाक करे वो अलग बात सै पवन भाई, किल्ले बंड लिए अपने उस्से पर है। अपना ठाण पर है, उस ना छोड़ो ना। और बूढ़ा ने गलत बंटवारा कर रखा था। अच्छा, मान लो बूढ़े सारे गलत हो गए, तै एक स्याणा पैदा होया है। देख ले ताऊ इसकी बात। ताऊ धृतराष्ट्र आली ना करे, बेटा मोह में पड़्या रहा, पड़्या रहा, आखिरी महाभारत हो गया। सेज गया महाभारत। यो 7-5 का बंटवारा ठीक सै? पहला टेम और था, इब तो थम संपन्न हो रहे हो। अच्छा, पहले टेम और था तो हमने टिब्बा ओट्या था ताऊ, थमने बेरा कोनी इस बात का। बेटा, किल्ल्यां में के फर्क सै? सारे बराबर हैं इब तो। हाँ, तो इब बराबर हो, उस टेम पे तो म्हारे हल्के थे। पहले मांग थारी हुई थी, थमने कही बे तो पाँच लूंगा मैं तो, सात थाम रखो, क्योंकि उनमें किमे होया कोनी करदा। तेरे ईख लहरा दी, म्हारा बाजरा खड़ा सूख्या करदा। हाँ? बेटा, इब तो संपन्न हो रहे हो सारे। हाँ, इब तो संपन्न हो रहा है, तो डोलियां बैठ बैठ गंडे चूस्या करदा। राजेंद्र। हाँ। ऑफर तै लेके आया था ना, जै तन्ने बाग लगा दिया, हाँ। ते न्यू खा जांगा। चलो, किल्ले में पौधा नहीं पाओगा। चलो, ठीक सै। ठीक सै। फिर हो जा धनवान। हाँ, धनवान की बात कोनी। हाँ। जायज बात करनी सीख। जायज बात बहुत बढ़िया करे तू। हाँ। कोई बात नहीं, म्हारा काम नहीं चल लगा, तू कितना डूबेगा, डूब ले। हाँ? इब तो हम चुप बैठे थे। अत्ता तो नाइट भी जा लिखा, पड़वावांगे और छह छह का बंटवारा बराबर होगा। कोई बात ना बेटा, क्यों रोला करो हो? रोला कर है यो, इसका मार कोनी ताऊ, सापटा हमारे पाओ साइड में इसका। म्हारा क्यों जूत बजवाओ, तो चले जाना है। ठीक है भाई, चले जाना। हाँ, जा। कोई बात नहीं, बाकी भरा इसते भी कोन थारा। देख लिया बाबू, हैं? शांति जितनी करोगे ना, उतना नुकसान होगा। अर यो काला सांप सै, इसकी मुंडी छेद दें तो बढ़िया रहांगे टेम तै। बेटा, रोला नहीं करया करें, काम बनन लग रहा है ना। काम बना तो सै, फिर अगला नाट गया रे। बोले, हम तो साची है, छह को मतलब है कोनी। इसका नाटण तै के हो है? आप दे देगा भाई, इसने बाग लगाना होगा तो। देख लिया बाबू, न्याय की बात करनी है। यो काला सांप सै, इसकी मुंडी छेद दे तो बढ़िया रहोगे। बेटा, आराम तै काम बनन लग रहा है ना। आराम तै कड़ै बनन लग रहा है। जै अगला न्यू कह, मैं तो सात ए लूंगा, थम पाँच रखो। भाई, क्यों टेंशन ले है? जे इसने बाग लगाना होगा तो खाते पड़वाने पड़ेंगे, खाते पड़वाओगा तो हिस्सा तो बराबर का ही मिलेगा। रौला तो यो हो रहा है, मेरी माँ कमजोर हो रही है, एक सै, तू साथ तो कोन देंदा, नहीं तो डैं डैं करे, समझ गया? साथ देण ने के बता मैं भाई। जवाब कोन दे रहा भाई। कोर्ट की चाल लगी ना जिस टाइम में, कागजां की कार्रवाई बाज जाएगी, सारे ऊपर नीचे देखोगे, पाछे फराटा याद आओगा थमने। के कथी है? माँ, मन्ने चाह पत्ती कोन पाई। आए, यो धरया चाह पत्ती का डिब्बा, ले पकड़, तन्ने खड़्या ऊँट को दिखै नै। फेर माँ, मन्ने के बेरा, तन्ने डब्बा बदल दिया, प्लास्टिक आला में थी या। बना ले इबे। फिर कै कप बनानी है, न्यू तो बता दे। देख ले, तन्ने अंदाजा कोनी, कै एक जने बैठे सैं। इमे पत्ती तो कोनी माँ। ठीक सै, पतीला धर दे, चाह का बेत कोनी बनाण का। पतीला ते बे चढ़ाया कड़ा है। ठीक सै, मैं भांडे मांज लूंगी। मांज ले। मंजीत, ओ मंजीत। हाँ नंबरदार। नंबरदार के बच्चे, के कर रख्या है? शरमा ले यार, ये चौतरे ने भीतर करवा, ना तुड़वा इसने। सब के बने रहे नंबरदार, मन्ने के न्यारा बनवा रख्या है? सारा गाम कुएं में पड़ेगा, तू गैल डाक मारेगा, सब के टूटन लाग रहे हैं। सब के टूटन लाग रहे तो हम भी तोड़ देंगे नंबरदार। भाई, तू तो जिद्दी आली बात करे है। हम तो सेठ ने कह के गाल का काम करवावां, और काल ने वो न्यूए कह देगा, थारे तो चौतरे टूटते कोना। तो फिर मेरे लाते क्यों शुरुआत करो नंबरदार? देख, 50 रुपये की एक ईंट सै, तेरे चौतरे तले कितनी दब रही सै, और परे ने गाल का साइज देख ले, कोड हो लिया। ठीक है नंबरदार, करवा लेंगे। हाँ, तुड़वा दे इसने। अरे थारे भले की बात सै, गाल चौड़ी होगी, व्हीकल आओगे आराम ते। नंबरदार साहब। राजेंद्र। हाँ, राम राम। राम राम भाई। आजा बैठ। सुना दे भाई, किस तरह आया? बस आंट भीड़ में आऊँ नंबरदार साहब। के बात होगी? आपने बेरा आजकल लोभ लालच इन तै भाईचारा पाटै है। और म्हारा गेली भी यही होगी। बातां ने घुमान लाग रहा, साफ साफ बता के बात सै। नंबरदार साहब, म्हारा बंटवारा होया था 40 साल पहले। म्हारे 7 किल्ले थे, उनके 5 किल्ले थे। या बात तो सारे गाम ने बेरा है। हमने तो मान ले भाई, गोरवा उजाड़ ओट्या था, हैं? Our new सोच ल्यो, उनका तो ईख लहरा हार दी, म्हारा बाजरा खड़ा सो क्यार दा। मन्ने खाता पड़वाणा था, अर जाके उन ती मन्ने बात रखी, वहाँ भी खाता पड़वा लिया। तो इब आगे न्यू कह हैं के बराबर करो किल्ले। बराबर करो? हाँ, 6 हम लेवांगे, 6 हम पवन का। या तो भाई गलत बात सै उनकी। देख लो। थारे बड्डे बुड्ढे करके जा रहे हो बंटवारा। हाँ, बस हमारी गलती या रहेगी, हमने खाता को पड़वा ना बंटवारा कर दी है, इब उसका फायदा ठाओ। बस मैं न्यू चाहूँ था लंबरदार साहब, आप उन ती कहोगे ना तो असर पड़ेगा। देख भाई राजेंद्र, या थारे घर की बात, म्हारा कहण का फर्ज सै, हम कह देंगे, मानना ना मानना अगले के हाथ में है। आप तो लंबरदार साहब जड़ै को लिकड़ जाओ ना, बालक भी रोणा बंद कर दे। सब मानै आपकी, मन्ने बेरा है। कुछ ना, रुपया का लोभ सै भाई। लालच दुखी कर रही है। आपस बैठ गया म्हारा लंबरदार साहब। चिंता मत ना करे, बैठा सूं मैं। ये लुगाई पताई तो नहीं अड़बाद कर रही है? ना ना, वो पवन है, वो म्हारा था आप फड़े चील की डाल। चल, तू दिक्कत मत ना माने, मैं आऊँगा। सारे डूब गए। ठीक है लंबरदार साहब। राम राम भाई। पाणी घाल लिए, नहा लूं। हनुमान है? कोनी, आ जाओ, बैठ जाओ। भाभी राम राम। राम राम देवर, और ठीक सो के? ठीक सै भाभी सब। चाचा, तेरे भी बुराई वाला काम बन गया। चौतरे आप फुड़वांदे हांडो, ग्रांट खा सरपंच। भाई, यो गाम अपना बसाया ओड़ा है, काम तो करणा ही पड़ेगा। ये बुराई मिलो चाहे अच्छाई। बुराई ने तो छोड़ दे, चाह बनवा दूं के तेरे ती? ना भाभी, चाह पाणी रहण दे, थारे घर ने भी आज बुराई लेण आया हूँ मैं। म्हारे तो चौतरे भी गाल में कोनी, इब कुण सी बुराई ल्योगे? आपस में अपनी के बुराई होती, अपना घर सै। राजेंद्र आया था भाई मेरे धोरे। के कह था? थारा के बंटवारे पे विवाद चल रहा है। उसने के कही है? भाई, तम गलत करण लाग रहे हो। हमने के गलत कर दिया? भाई, वो नू कह था मेरा किल्ला खोस्से हैं। उसने क्या किल्ला खोस्सा हाँ? नू बताओ, म्हारे पे 5, उस पर 7, जब हम 6-6 किल्ले करा हाँ, तो गलत के है? देख पवन, मैं तो करूँ न्याय की बात। हाँ। थारे बड़े बूढ़े जो बंटवारा करके जा रहे हैं, वो नू का नू रहण दे और उका खाता पड़वा दे। देवर, हम तो बराबर के किल्ले लेवां हाँ, फालतू थोड़ी लेवां हाँ। भाभी, उस टाइम आच्छी भूंडी करके दी थी। आच्छी भूंडी का के मतलब होया? ये तो बराबर की हो रही सै बा जमीन। म्हारे 5 किल्ले और उस पर 7, और फिर भी थम उठा के आ गए, शर्म कोनी आई? पवन, तू बड्डा सै, समझदार है, आपस में लालच ना करया करें, बुढ़ले की बात रहण द्यो। तो वो बुढ़ले कर गए, ये माले कर गए, ठीक सै उनकी धग्गी। हैं? म्हारी तो कोन चालै नू। देवर, उसका हड़खवा लाग रही सै, अर थम उसने घणा सिर पर ना चढ़ाओ, ना दूणा कूदा गाना न कनवो। मेरा काम था कहणा, थारा परिवार है, अपना बैठ के बतला ल्यो, समाधान काढ ल्यो किमे। समाधान के बताऊं, थारे धोरै आवै ना, उसके ठेरे मारियो। जो माणस साबित होगा ना, वो बीच में आके ना पंचायत का बात करेगा। ना ना हांडै है, किसे किसे ने कहंदा, सहमी क्यों ना आवे? देख भाई, मेरे ते तो ना मारे जा ठेरे, ना मैं उसका पक्ष लेनता, ना तेरा पक्ष। मैं तो हक की बात करण लाग रहा हूँ, मानो ना मानो थारी मर्जी सै। म्हारे मानण की नू है, तै न्याय की बात कहेगा तै उसते ही। अब 1 किल्ला फालतू ले रहा छोरा, तू दे दे। अर ऊं तेरा घर सै, चाह पी, पाणी पी, ठीक सै? म्हारे ते बेमतलब की भड़क ना दे। ठीक सै भाई। हाँ। चलो। देख लिया, ये है पंचायती हाले। दो गिलास है। उसका आगे उसकी बात कह दी होगी, मेरा आगे फिर एंड बैंड बोली गई, हैं? इसका भरोसा ना करे। ठीक सै माँ। तू उड़ खा ले, सारा दूध पी जा है, मैं के पीऊंगा? मोटा होंदा मेरा सुसरा। तू उड़ खा ले, तेरे ते कहूं हूँ, अरे अलग तो, अरे तू उड़ खा ले। क्यों थप्पड़ मारण लाग रहा है? जे इसने दूण मार दी ना, म्हैस की कड़ पै पड़ा पाओगा। भाभी, तन्ने दूध छोड़ छोड़ के तो ये बिगाड़ दिया। दूध तो पीवेगा, इसकी माँ कोन्या या? हम भी किसे के बेटे होंगे, कमा कमा के खुआन लाग रही ना। घणा जोर ना लावे, आज एक पड़िया फालतू दूध का दे दूंगी। लाग रहा ब्रेड ब्रेड करने। ना, आज कढ़ोणी वाला दूध कोनी पीऊं। हवा लिकड़ जे है, सारी ताकत कम हो जे दूध की। आ तो धार लूंगा मैं इसकी। देवर, काचा दूध सै और तने सेज जाएगा और कब्जी हो जाएगी। भाभी, जितना छोटा हूं ना, उतना खोटा भी हूँ। मेरा लीवर मजबूत है, एक बार तो काच ना भी पचा दूं। रहण दे इस मोर बणन ने तै, हांडैगा आकटे की जड़ पकड़दा। भाभी, तू भड़क ना ले मेरी, मैंने तेरे ती कही ना, थणा में धार छोड़ दिया, मैं पाछा आप ले लूंगा। तो क्यों जोर ला रहा इतना? दूध काढ़ दिया के? कड़ै दूध काढ़ लिया, यो लिपटा खड़ा है काटड़े कै तै। काटड़े के लिए बकवास ना कर यार, दो लत्तां मार द्यां, भीत कै माथा लगा जाके ना। भाई, मैं किम्मे कोनी कहंदा, मैं तो मजाक करूँ था काटड़ा के लिए। समझ आया मजाक कान तेरे ने। सुणो के, आप उदास से की ढाळ हो रहे हो? उदास वाली कार्रवाई होगी अपणे गेली। किमें होई भी होगी। ओड़ै गया था मैं पवन के, किल्ल्यां का जिक्र ठाया था, लेकिन नाट गए वो तो। न्यू बोले, छह के छह किल्ले बांटांगे। अर ओड़ै बड्डे ठेरे बैठे थे, उनने कुछ कोनी कही? बड्डे ठेरे डूबे पड़े थे, क्योंकि कागजां में उनकी कलम चालेगी, बराबर के वो बंटवा सके हैं। न्यू बोले, भाई किल्ले चाहिए हमने बराबर के। आज क्यूकर बराबर के चाहिए उनने? जब पहले बंटवारा हो था, जब तो न्यू बोल्या अक ना, हमने तो बढ़िया आले पांच किल्ले चाहिए। जित तो मीठा लब लब और कड़वा थू। बोले, संभालो थारे सात किल्ले, हम पांचां में काम चला लेंगे, म्हारे बराबर के। हाँ, तो इब आपां ने मेहनत करके ना धरती सुधारी है, तो इब उनका मन में लालच आ गया, अक बंटवाओ। ओड़ मुंह पाड़ राख्या सारयां नै। बोले, अभी एक किल्ला ना लेवांगे, छोड़ां कोनी। तो आपां कोना देवां, नाट आओ जाके ना। भाई के माणस मर जियो, ठीक सै, पर किल्ले अपणे सात ए रहवेंगे, छह नहीं रहवेंगे। अरे तू मरे जा, फिर किल्ले के लिए रहेंगे? देखो। इब क्यों कह रहे हो आप? वो तो पहला ना दिख्या उन्हें। वो तो खाता सिर सै, बावली आगे। खाता उतरेगा, उनके साइन होंगे जिदे ले सकां बराबर का। तो देणा ही पड़ेगा अपन। और कानून ने थोड़ी बेरा गेण ना, मतलब अच्छे भूंडे करे हैं। खर्चा लग गया, माटी करवाई, वा रेई खत्म करवाई, उसने कौन भुगतेगा भाई? यो तेरा भाई भुगतेगा। ओड़े भी चुपचाप बैठ कर ना आ गया होगा। अरे बूढ़े ठेरे बैठे थे, उन तै कहवे किमे, सुणे, वे किमे ना किमे तो बढ़िया फैसला करें। भाई न्यू ठलका पड़ेगा तो खोसेंगे किल्ला। ठलका नहीं, जी घेटी पे पैर टिक रहा हो ना, तो उन्हें सदाण में फायदा है। कागजां में ऊपर सो अपना तो। यो कोना मानना देवर, यो तो देवेगा किल्ला। लेंगे, पवना उसका नाम, जाणू हूँ मैं बचपन तै, कोई बाहर का कोनी। भेड़ की खाल पे ऊन कोन छोड़े वो बंदा, किल्ला छोड़ देगा। भाई, गाम और तो बूढ़े कोनी मरे हैं, उनने कट्ठे कर ले, गाम ने कट्ठा कर ले, किमे तो फैसला काढ़ देंगे, अपणे हक में बोल देंगे। अरे मेरा भाई, किसे ने कट्ठा कर ले, उन्होंने जो करना हो करेंगे। अरे इसे का कोनी मन में तेरा भाई के, तू कड़ै लाग रहे के पाछे पड़ रहा है, दे दे किल्ला जा, दिया। अरे ये एक क्यों देवे, तू सारे करवा दे पवने के नाम। रुक्के ना मारे। हाँ, रुक्के ना मारे। नहीं तो चरण ने दे ही जाओ बस। हाँ। राम राम नंबरदार साहब। राम राम भाई, कित जा रहा था? खेत में गेड़ा मार के आया था नंबरदार। हनुमान, आजकल ये खेत सै ना, घर पड़वान लागे, थोड़ा ध्यान रख्या कर। खेत में? के बात? दाऊ बताओ। अरे वो राजेंद्र गैल थारा जमीन का विवाद नहीं चाल रहा है? हाँ। वो राजेंद्र रोज चक्कर काटे घर के। वो थारा पवन नाट गया होगा, अक किल्ले बराबर बांटूंगा, उस चीज का रोला सै। नंबरदार, के बताऊं, इब अपनी थोड़ी चालेगी, बालकां की चालेगी। घर का मोजिज आदमी हनुमान तू। बैठ कर अपना कर लो, निमटा लो, ना तो दुनिया नू कहोगी, अक भाई ये बाहर फैसला मांडे हैं, इन तो घर का फैसला होता कोन्या। करण तो लाग रहे नंबरदार, इसमें गलत के है? बराबर बराबर बटण लाग री जमीन। फिर भी समझा कर रख, खामखा गाम में तमाशा बन जाएगा। ठीक सै नंबरदार। फराटा, आ गया भाई? हाँ। भाई, यो कागज सा है, मान ले मैं बाबू पुलिस पालिस का क्या देखने और। फिर मन्ने के बेरा, मैं खेत में काम करके आऊँ, मैं थक रहा हूँ, मन्ने मत बोलो। सुनिया तो करे। के? कसुता काम है, बने बाप डिगे। बाप। अरे, ये दिमाग में कोनी घुसदी या पढ़ाई, मेरा बस की बात कोनी, मन्ने कोनी आंदा, कोई बात नहीं। एक बार देख दे ना बेटा। गाम आला सीएससी सेंटर में चला जा। अरे सै क्यां का यो? बाबू पिलसण का यो। काम तो इसका मन्ने सारा करवाए राख्या है। ईब तो जाके सीएससी सेंटर में बस चढ़वाना है। ले चढ़वा इसने फिर। ना, मेरी देही टूट रही है, मन्ने टेम कोनी। बाबू, लागे ना टलाना, देख ले। फिर तू जा आ। मैं जा आऊं? मन्ने बेरा कोनी क्याहें का, हैं? इसमें बड़ा ज्ञान है। भाई फराटा समझ्या कर, इसने कोनी बेरा, यो काम तन्ने ही करना पड़ेगा। तो बाबू, माँ के पेट में तै कोई सीख के कोनी आंदा, एक आधी बार जाओगा ना, जद आपे बेरा लाग जा। मैं थक रहा हूँ, मन्ने मत बोलो। चल ले फराटा, जा फराटा, उरा आ फराटा। नखरे हो रहे हैं वो छोरा के तो। कोई बात ना बाबू, मैं आप चला जाऊंगा। मुंह बोलना चाहिए, पूछ लूंगा किसे पर। ठीक सै बेटा, देख ले। और बात सुन रे, तै के सोचे है? नू तोड़ दूंगा इसने, काम करना पड़ेगा, नू कोन टालो। ठीक सै बाबू, मैं जा सूं। हाँ, ध्यान तै करवा के आइए। कित जा है रीना? मैं चाहे कित्ते जाऊं, तन्ने के मतलब सै? ये घर की पूछे तो है, खाण ने क्यों आवे सै? के जरूरत है बेबे तन्ने मेरे तै पूछण की? क्या खातर टोकण लाग रही आगे तै? क्या तै टोकण ना बड़ा, तू जाके उड़े फेरिया के ऊपर बैठे थी। मैं तो चाहे कित्ते बैठूं जाके ने, तन्ने के मतलब सै? क्या नाम का राह हेरती हांडे तू गाल में? ए तो आराम तै भी बता सकै घर की, क्यों गाम ने सुनाण लाग रही सै? ना के बण रहे हो तुम? तू और तेरा लोग के बण रहे हो बेबे? हलवे ला रहे हो के हमने? क्यों, मेरे लोग ने के कर दिया? कर क्या तै ना दिया? आज तेरे लोग ने ये 7 किल्ले दिखण लाग गे। सारा कुणबा बेईमान सै, एक भी तो इसा कोनी जो ईमानदार हो। अर हम अपणे ईमान पै सां, जो बड्डे ने फैसला कर दिया, उस्से पै अड़े रहे, चाहे म्हारे तै किसे जमीन दी हो उनने। समझ में आई? मेरी बात सुन बेबे, उस टाइम पर ना तू थी और ना हम थे, समझ में आगी? और ये छोटे छोटे थे, तो बूढ़ड़िया की दीदे फूट रहे थे के? बंटवारा है ना भाइयां का बराबर का होया करे है। तो कर दिया ना, जो बूढ़ड़े थे वे भी तो भाई बंद होंगे आपस में, उनने कर दिया। अरे नोट ली, इब यो मतलब ना है अक ये धरती हमने खून पसीने तै एक करी है, सुधार सुधार के नहीं तुम ले लोगे। बेबे, बराबर का हक होया करे है, पहले चाहे किमें होया हो चाहे ना, आज तो हुआ है ना। हम ना द्यां फुट्टी धांस भी। थम के, थारे तो देवते भी देवेंगे। कोई बात ना, तो टाइम में बतावेगा। बतावेगा, आ लेण दे टाइम ने भी देखांगे हम ही। तो चाल, क्यों मुंह लागे सै मेरे? मुंह भी मैं लागू हूँ, आगे तै आगे तन्ने टोकी थी। आई ए मुंह आली, अर मुंह ने तेरा और की परी सै तू। ए, मैं तो घणी सुथरी सूं, मेरे लोग तै बूझ के देख, अपणा थोबड़ा देख, आई सै बड़ी। राम राम भाई साहब। राम राम भाई। देखियो जी, मेरे बापू की पिलसन बंधवाणी थी, इतना के काम रह रहा है? पैन कार्ड दिखाओ इसका। पैन कार्ड लो जी। तेरे आला छोटणा भाई कोनी आया फराटा? वो कड़ै आवता जी, वो तो पढ़ाई के मरोड़ दिखा रहा है। न्यू बोल्या आपका काम आप कराओ। तो इसमें के मंत्र पढ़ने हैं, बताना तो हमने है कागज देख के। वो तो मन्ने ही बेरा है जी, काम तै बचण के मारे आडी लाठी गेरे है। भाई का तो यो काम करना गलत सै भाई। किसी बात करो हो जी, भाई ए तो दुश्मन हो है, अर होंदे किल्ले छुटवा ले, इसतै बड़ा दुश्मन कौन है? तो 12 नंबर खेवट का है तो। हाँ जी। थारे तो इनकम ही बहुत ज्यादा है, मौज होगी थारे तो। प्लांट लगेगा इसमें, थारी जमीन में। हैं? हाँ, प्लांट इशू हो रहा है इसमें तो। क्या का? चीनी का प्लांट लगेगा इसमें तो। चीनी का? कितने के रुपये जमीन जागी जी या? बहुत महंगी जमीन है तो, तेरी पिलसन कुकर बनेगी इसकी? फिर जी यो प्लांट, ये किल्ला कै रुपया के करके सौदा है? 1.5-1.75 करोड़ का किल्ला का है तो। तो ये म्हारे किल्ले में कुकर लगा जी, सेंटर में है? जम्मा सेंटर में। अच्छा जी। हाँ, बहुत महंगी जमीन जागी या तो। या तो मौज कर दी जी। मौज के, या तो थारी किस्मत सै, प्लांट लग गया चीनी का। काम बन गया ना जी। हाँ। आपने लाडू खुआ के जाऊंगा मैं। तो मैं चालूं जी। ठीक सै, अरे लाडू तो खुआ जी, ये तो ले जा तेरे कागज, इन बिना के थोड़ा है। ले आओ जी। दाऊं दाब ले। पूरा हंगा लगा रखा भाई, या धरती करड़ी होगी। छोड़ नू ऊपर। या मांद पड़ी है, या पड़ी है, दोनों उठा के साइड में करी ने। पाणी निकलणा राह बनावां अभी। भाई, संदीप छत्री आदमी है, गोबर का हाथ कोनी लगावे। तो? ठीक सै बांस आवे, भाभी हटा देगी। अरे मैं के न्यू कहूँ, तू मुंह तै ठा के हटा इसने। ऊँ हटा दे, कोई ताली तोड़ी लेके ना। फिर हाथां के लिए तो घालना पड़ेगा, एक हफ्ते बांस कोनी जाओगी इनमें तै। ये लुगाई पताइयां का काम हो भाई। संदीप, या दिखा ना कस्सी, ए ऊपर ला ने और डीएमसी तैर ल्याऊंगा। मकोड़ा बरगा काम है तेरा, सिर सिर और किमी कोनी तेरे में। छो ना ठुआर तू मेरे, थोड़ा बहुत तो करके दिखा करके दे। छो आई बात उसकी माथा की फूट रही थी, रागा मां गोबर गिरे ना रही। अरे फिर दिक्कत देगा यो। तेरा और काम तो बस का कोनी, भैंस भूस नुहाना, ये तो तू कर नहीं सकता, ये तो कर दे जमीन आले तो। या धरती तो गल की सुसंदी आओ है। के बात है, मेकअप करण गई थी कि मैं आंख्यां ने पाड़ दिया ही है। दुनिया हांडै सींग बणाई, खामखां टक्कर मारने तैयार बैठे हैं। कौन? वा पवन की बहू। अच्छा, पवन की बहू ने के कर दिया तेरा? कर दिया क्या तो कोनी, मैं सीधे राह जान लाग रही थी, न बोली, "बेबे कित जा है?" स्वाद लेण की मारी, फिर मन्ने भी आडे हाथां ली। कित जा पूछा थी, तन्ने आडे हाथां ले ली। थोड़ी देर सीधी भी रह जा रे, ये गलत हरकत है तेरी। तो स्वाद लेण की मारी टोकै थी मन्ने, फिर आगी किल्ला पे उतर के ना। किल्ला पे भी उतर जाण दे, कर लेण दे, ना पाली तै ना आगे बढ़्या करते, तो उम्र में बड़ी सै, ताऊ चाचे के आपस में। तू तो चुप रह जा है, मेरे पे कोन रह जा। तै नाश कराओगी द्रौपदी ढाल, मान जा, दोबारा महाभारत ना करवावे। मैं नु कहूँ, मैं उसतै बोलूं भी नहीं थी, वा टकराई आगे तै, मन्ने लाग रहा कहने। टकराए तो कोनी, माँ तेरे भतेरी जान है तेरे में। वो हट जा रे वा। ना सरकै ना तो यो काम भी कर दूं मैं। वा स्वाद ले थी। स्वाद ये है कि तू ठाडी है और वा हालवी, तो कसूर सारा तेरे ऊपर आवैगा। नु कहेंगे, इसने जरूर बात करी होगी। हाँ, आवेगा कसूर। अपना ही खसम काम का कोनी, दूसरे तो कहेंगे, तू ही लाग रहा कहने। एक काम कर, देखो थप्पड़ ला रही, इन थोड़ी सानी घेर दे। आपस के काम में माफी मांग के आऊंगा। क्या खातर माफी मांग के आओगा तू? मन्ने किमे गलती करी है? वही तू धड़का है, तू उनको पता बड़ी बहू ने, हैं? उनकी क्या कोनी आऊं? ते पाँव पकड़न जागा तू उनके? घणा छो नहीं दिखा कर, आपस का काम सै, मैं जाऊं हूँ। हाँ, जा, दऊं तसल्ली तो मूधा पड़ के माफी मांग के आइए, कदे कोई कसर रह जा। सारे काम करने पड़े आपस में, तब तो घूंघट काढ के लिकड़ जा है। ए, पागल हो रही। तू जा, गेल की गेल देख, का के करके आओगा? मैं के करूँगा, फिर मेरे सर पर चढ़ेगा, मारण भाज जाएगा। मेरा बस का कोनी भाभी। थारी ये छुट्टी हो रही है भाई, ठा ले अपनी कस्सी ने, मेरे बस का ना है। बेटा, तन्ने गलती करी है। क्यों? उसने ज्ञान कोनी। पिलसण का काम सै यो, किमे उकचुक होगी ना, घर ने नुकसान होगा। देख बाबू, दोनों जगह ना पावे, कै खेती, कै कागज, एक बड़का कर दे मन्ने। बेटा, यो के बोझ का काम है, करवाया आंदा। बोझ का कोनी है, तू कर लेगा आपे, इब के ना करेगा तो अगली बार करवा लेगा। बेटा, उसने ये काम करे ओड़े तो कोनी, बेरा तो कोनी उसने। जद जूता घिसाई होगी ना, जद नू आपे ज्ञान हो जाएगा उसने। अक कोर्ट कित है, तहसील कित है। मैं कोई तेरे पेट में सीख के कोनी आया था, मन्ने भी जगह जगह धक्के खाए ना, जद नू बेरा लगा है के काम कित होगा। फराटा, इब तू खामखा की जिद्दी ला रहा है। अरे तन्ने बेरा होना चाहिए, तेरा बड़ा भाई है वो। ठीक सै बाबू, मैं तो जिद्दी ला रहा हूँ। के बात रै, किमे अब्बले खुश होके आया है? बाबू, वाहे बणगी, कुआ खोदां थे पाणी खातर, लिकड़ाई सोने की टोकणी। अच्छा रै, कागले नै जलेबी पागी फिर तो। जलेबी तो कुत्ते खा रहे तेरे बरगे, मन्ने तो बर्फी पाई है। देख, दोनों जणे क्यूकर गुरखी घालै सै, बात बताओगा के सै? बताऊंगा माँ। बाबू, खुशी की बात सै, कदे अटैक आ जा। जब थोड़ी देर और नहीं बताई ना तन्ने, मेरा न्यू ए अटैक आ जाएगा। अपनी 12 नंबर के ओटसन है, उसमें प्लांट लगा रिलायंस का, 1.5 करोड़ का। प्लांट तो अपने गाम की सीम में लागणा भाई, इसमें सीएससी सेंटर के करेगा? मैंने खुद ने पढ़ी थी या न्यूज़ तो, पर नू कोनी बेरा लागेगा कित। हाँ, सेंटर बिंदु अपने किला के जमा बीच में आवे है। अरे, कितना का लगेगा? मतलब, जमीन कितने रुपए की जागी अपनी? एक किला 1.5 करोड़ का जागा, सारे अपनी गोज में घालेंगे। हैं? हैं? अरे, तो फिर कद आओगे वे? अगले तैयार बैठे हैं खेत में, और भरोसा कोनी, तेरा कौन बुला लेगा, चल। अरे नहीं, चुप, किसी का जिक्र ना करिए, नहीं कोई और सेटलमेंट कर लेगा। बात भरनी है, घर घर बैठे हैं। चल, आजा तू। आ जाओ तो। अपना तो तैं समझदार है। बाबू, देख वो खड़े। और ना जाओ। चलो भाई। मैं कहूँ था थमने। इस चीज खातर या जमीन बेस्ट है भाई साहब। चलो, बढ़िया है भाई। आड़ै यो सब होगा ना, तो बेस्ट रहेगा। राम राम जी। राम राम। सर, इस खेवट में कोई रिलायंस का प्लांट लगेगा के? हाँ, चीनी का प्लांट लग गा भाई, और वो नाली तै परला किला सिलेक्ट होया है। साहब, वो तो म्हारा है। रुक जा ना, बतलाण लग रहे। अच्छा, अच्छा, आपका किला है यो? एक हनुमान जी है और एक धनपत, दो जने इस खेवट में। हाँ जी, वो मैं हूँ और धनपत मेरा भाई है। चलो ठीक है जी, आप सहमत हो ना फिर प्लांट लगवाण खातर? सहमत तो हाँ जी, लेकिन रेट क्या होगा? सरकारी 1 करोड़ रुपया है भाई। कितनी जमीन चाहिए सर? पूरा एक किला चाहिएगा भाई। चोखे मांगियो। माँ, तेरी पहली लाल पड़न लगी, ये फराटा रहा, बात कर लेगा। ठीक है, हो जाएगा। थम दोनों भाई बेचोगे के? तो आपका दूसरा भाई भी चाहिएगा, उसने और बुला के लाओ। मेरा एकला का किला है जी। तो एकला का है ना, एक काम करो, आप खाता पढ़वा लो आपका फिर। ठीक है साहब, यो काम तो करवा लेंगे, लेकिन आप कौन सी ब्रांच तै हो? जी, म्हारा मेन ऑफिस हैदराबाद में है। फराटा, दाऊ बात कर लिए भाई एक बार। अरे तो डट जा, पूरी कस्सी थोड़ी न चलानी है, दिमाग चलाना पड़ेगा। कर लेने दे मन्ने बात। फिर ये फैक्ट्री आले टेंडर कद लिकड़े हैं? अरे, या स्कीम तो कई दिन तै चाल रही है, लेकिन पीसे पास हो गए भाई ऊपर तै। I card दिखाइयो आपका। के I card ही और देख। मैनेजर है ना? हाँ, कोई शक सै? ना, शक था, पर इब मिट गया। कोई बात कोनी सर, कल ही खाता पढ़वा लेंगे हम। तो भाई, जितना जल्दी थारा होगा ना, उतना जल्दी करवा लो, क्योंकि फिर हम आड़े काम भी शुरू करना है। ठीक है, आप ते ज़्यादा जल्दी म्हारे है। ठीक है सर, धन्यवाद। फिर वो कल कित उरे ही मिलोगे क्या आप? हाँ, कल हम यहीं पे हैं पूरा दिन। ठीक है सर। ठीक है। देख डिम्पल। बाबू, मैं सीधा तहसील में लिकड़ू हूँ और आप भी मेरे गेली चालियो। भाई, तू जा घर ने, और ये जो खाते पढ़वाई की 30,000 की जगह चाहे 60,000 लाग जियो, पर काम आज ही करवा के आवांगे। ठीक है बेटा। देख ली भाई, हमने ज्ञान नहीं है इतना घणा। मैं रे हाँ, मैं 25-26 साल का होया हूँ, इन्हें धक्के में होया हूँ, टेंशन क्यों ले है? देखिए बेटा, आजकल दुनिया स्याणी बहुत हो रही है। ए, मेरी माँ, सारे के ऊपर तो हूँ मैं। बहुत देर का अरसा हो गया, फिर सोधी सी आगी रे। पड़्या पड़्या चाल पति ने मन में टोहण लागी रे। कौन है? हाँ भाई राजेंद्र। अच्छा, तेज घाव है, हैं? बस ये न्यू है, दवाई है, इसे बस ली जा तो। बैठ जा। हाँ, बैठ गए। के कह था? कहूँ यो था, आवाज आवा थी गाल में को। हाँ। भाभी टकरी होगी। फिर ये बचड़म बचड़ा हुई है, थाथुली हुई है, के किसने के कहा, मन्ने बेरा भी कोनी, वा सुसंदी आई थी। के बात है, लुगाई है, बात खातर यार, के ये छोटी मोटी बात है तो। ताऊ ताई कड़े गए? वो तो मंदिर में जा रहे भगवान। तेरी खातर होगी छोटी मोटी बात, मैं पूरी खुंदक मान रही हूँ चीज की। के कह दिया उसने भाभी? मैं तो पूछण आया हूँ। एक तो थप्पड़ मार दे है और दूसरा पुचकारण आ गया है, और वो एक काम तू करण लाग रहा है। तै है ना, एक तो बड़ी आराम तै बोल, घर ना होना माणस अतिथि के समान हो है। हैं? क्यां तै फालतू बोल रही तू? आप मेरी बात समझण कोन लाग रहे, वा मेरा मारण भाजी सै। मैं इतनी कमजोर लगा ली के, अक मेरा आगे पाछे किमे सै कोनी? देखो भाभी, उसने गलती करी, उसका भी समाधान करांगे। स्याणा, मेरे ती कह ले, मैं बर्दाश्त कर लेती, आप ती बेईमान बताओ थी। बेईमान वाला काम तो अपन करया ही था। अर मन्ने न्यू बेरा किसने करया था? फराटे ने। यो 7-5 का हिस्सा है ना, न्यू का न्यू तुड़वावांगे। गाम में सारे थूकण लागे मन्ने। के सूझ रहा है तने? कदे किमे बोला है, कदे किमे। के घोल के प्या दिया इसा? राजेंद्र ने किमे कोनी कही मेरे ती, घोल के फराटे ने प्या रख्या है। देखो पवन, तू या बात कहे तो भाई बहुत तेरी बड़ाई मानू हूँ मैं। देख, शुरू में तो न्यू है भाई, सारे ना टिके थे भाई, मैं भी ले उदास हो गया था थोड़ा सा। भाई देख, न्यू कहा रे बेईमानी में मगन रहे, गांठ गांठ में छल हो गया। माणस के बेईमाना आ गया, फिर भीतर में यो दिल हो है, यो धड़क्या करे, बड़ा शर्माना चाहिए गलत काम करे तो। पवन, तू इतना बड़ा लोभ त्याग देगा, मन्ने सोची कोनी थी यार। तन्ने वास्तव में घणी बड़ी बात कह दी, मेरी नाड़ जमा धरती में गाड़ दी। लोभ के हो था? ठीक सै भाई, उस टाइम मेरे पे कही गई गलती तो मन्ने माननी चाहिए। भाई, बहुत बढ़िया सोची तन्ने यार। देखो, एक बार तो मैं परेशान हो गया था, मखा यार पवन लालची आदमी हम कोनी आंदा, अर इन भाई आली मेरे गेली करी नहीं, न्यू न्यू ताऊ ने भी घेर लिया, न्यू न्यू सारे भाई, मखा भाई, यो तो माल छत्ता पर का काम हो गया, मानना कोनी। लेकिन आखिरी में तन्ने जो स्टैंड लिया ना भाई साहब, मैं तन्ने चकित कर दिया पवन। के दिल में आई तेरे? ये इस दिल का में है ना, एक तो बुराई हो है, एक अच्छाई हो है। वो बुराई है ना, वो तो जाग रही थी, अच्छाई सूती थी। ये बुराई तो सोगी, अच्छाई जाग गई। अच्छा, आज सोई गया? हाँ, आज सोई है। चलो, बढ़िया बात है यार। हाँ। फिर कद चलां आपां? कद नहीं, आज। देख, काल करे सो आज कर। अच्छा। पल में परला हो जा। रावण ने न्यू सोची थी, अक तड़कै कंबर की पैड़ी लाऊंगा। मर गया। तड़का किसने देख्या है? आज चलांगे। चल पड़ांगे भाई। देख भी राजेंद्र, तेरे ती मान ले हमने करड़े करड़े बोले, उस खातर शर्मिंदा है यार। अरे करड़े के, कोई दूसरा था तू, आपस में 100 बार बजरा बजरा आ रहा मेरे यार। छोटे जिद कोनी गोले यार जापी। फिर कौन कौन चालोगे थाम? उड़े तो मेरे बाबू की जरूरत सै, घणे के करांगे। सही बात, सुन के नाम से। हाँ। चलो ठीक सै पवन, मैं चालूं। हाँ, ठीक सै भाई। हाँ भाई। अच्छा। चल भीतर नै हो ले, के देखा है? किम्मे है। देख राजेंद्र, गलत काम कोनी हो। हैं? मान ले, बूढ़े करगे वो करगे। मैं यही तो कहूँ था। दिन लिकड़ा ना, हाँ। जित्ते सवेरा हो। हाँ, वो ही तो। फिर उस दिन था, हम सारे कहण लागे थे ना। भाई, उस दिन फूक लाई थी म्हारा। हाँ, फूक तो भाई बात है। हाँ, बताइए जरूर किसने मारी थी। बिल्कुल। हाँ। सारी बात बताऊंगा। राम राम सर। राम। हमने खाता पढ़वाना जी। खेवट नंबर? खेवट नंबर तो 12 है जी। भाई, इसमें दो मालिक है, दूसरा मालिक कड़ै है? हनुमान, मैं हूँ जी, और मेरा भाई धनपत गुजर रहा है, उसका लड़का यो रहा, और छोटा के साइन करा के ले रहे हम। आ जाओ भाई, फिर गुट्ठे लुआओ आड़े इसको। पक्का हो गया। बाबू, थारा लगा गुट्ठा तो। हाँ भाई, इकट्ठे हो लो फिर, लो फोटो खिंचवा लो। ठीक सै फिर, हैं? हो गया? सारा काम हो गया पूरा। तो हो गया सब काम, हैं? हाँ, हो गया, सारा काम सही हो गया। ठीक है। पवन? राम राम चाचा। राम राम। अरे, पहला तो रोला कर लिया, अर पाछा फैसला के करया? घर में बैठ के पंचायत की जात लेते हांडोगे तम। तो चाचा, थम राजी के नाराज? म्हारा सिर फुट्टा फिर ठीक होगा? मैं तो राजी सूं जमा, पर मैं तो नू कहूँ था भाई, मन्नै बुलाण का फर्ज तो थारा बणै था। हाँ, मतलब थम राजनीति और करो और माले स्वाद ल्यो और एक बार नून की कहो और एक बार नून की कहो और। चाचा, घणे मजे ले लिए यार। अरे, या बात कोन्या। तो? हक की बात थी भाई या। तो तन्नै नू कहनी चाहिए थी भाई, हम बड़े खुश होए, थारा फैसला हो गया। हैं? नाराजगी चेहरे पर दिखण लाग रही। अरे नाराज कोन्या, खुश हूँ, बढ़िया है, थारा घर की घर में निमट गया। ठीक चाचा, कोई बात नहीं, फिर कोई बात नहीं, कर लियो काम। ठीक सै। चल छाणिया जा, उल्टी बात आऊं 24 घंटे दुनिया में। भाभी, के करे है? कुछ ना, के कह था? खाता पाट गया अपना। दिखे था यो तो डंग, लागी किल्ले के ठोकर? कुछ कोनी गया, सातू किल्ले पर गुट्ठे लागे हैं। मतलब, या न्यू कुकर बणी? मतलब यो है भाभी, जो अपने सात किल्ले थे ना, वो अपने धोरै रह गए, उनके पांच थे, वो उनका धोरै रह गए, अलग अलग हो गया सारा मैटर। अच्छा, या तो बहुत खुशी की बात है। अरे दिखणे को लाग रे, साइकिल है रे। हम यह पूछां तेरे तै, आड़ै तो कोई भी कोनी। बाबू, क्यों बिना दिमाग की बात करो हो? आपां सारे इन थे, अगले नू ले खाता पढ़वा ले तो काड़ा ही पावांगे। अरे बेटा, तू तो पढ़्या लिख्या सै, तू बतलाया था उनका गेला, के रह्या? माँ, बात तो वे ठीक करें थे, फोन ही उनका स्विच ऑफ आवे है। नंबरदार। चाचा, उरे ये प्लांट आले थे आड़े, देखे के थमने? क्या प्लांट? चीनी का। चीनी का प्लांट? हड़ला धोरै कितै ईख देखी है तन्नै? भेड़ बकरियां का बताओ के मैं लो लग गई बात। लेकिन चाचा, उनने तो मेरे ते चीनी का ही बताया था। अरे किसे चीनी के प्लांट? आड़े नरे फ्रॉड हांडे हैं, किसे का फंसते नहीं गए तम। अरे, यो के करया रे? हम तो अनपढ़ थे, तै तो पढ़्या लिख्या था। अरे भाई, फ्रॉड होंदे तो किमे रुपया धेली मांगदे, किमे तो लेके जांदे। उनने तो किमे लोभ लालच वाली बातें ना करी आप ते। बस, आगी मेरे समझ में। वो राजिंदर थारे बेर बेच गया। तमने बेरा कोनी कितना छकटा हो। जो हक उसने भाईचारे ते ना मिले ना, चालाक बन के काढ गया, बेवकूफ बना दिए तम। पढ़्या लिख्या खा गया 25 लाख किल्ले में। अरे खा गया पढ़्या लिख्या। अरे खा गया।